मारवाड़ में केवावत है, ज्यारी जीमे बाजरी, बांरी बजावे हाजरी। क्योंकि आज दादे भभूता सिद्ध और नखत बना री जोत है और दादे रो बना रो जागरण है। और माता जी वाले भजन तो बलदेव भाई होना, बलदेव भाई बहुत मीठा गावे है और बहुत ही सुरीला और गावे, अच्छा घराणो गावे है, गावण रे मायने बड़ा एक ओ भगवान रो गॉड गिफ्ट होया करे। गॉड गिफ्ट यानी भगवान री अच्छी कर्म करोड़ा वे जणन तार जी दो काम करना आवे, किसा? एक गाणो, एक बजाणो। ओ एक घराणे री कहाणी होया करे, ज्यां थे आने साउंड ही लगा दो और लाइव वीडियो ही कर लियो और ए तो हम घणा ही करना पड़ी, लेकिन मैं बलदेव भाई में बहुत दो गुण है, बहुत बढ़िया गुण है और दोनों भी बड़ा अच्छा है, क्यों गावे भी बढ़िया है और बजावे भी बढ़िया। मारे हितराम दादे रे मैन पसंद रहा होता कि ऑर्गन बजाओ, मारे बलदेवो बजाओ, बलदेवो जेड़ो ऑर्गन नहीं बाजे भाई। अरे। आ बात तो होन दादा आपणे हुणियोड़ी बात है नी। हाँ। थे कह्या करो न घणिया री। केवो? तो दादे री जयकार बोलियो सगळे बड़े भाव, भभूता सिद्ध दादे की जय हो। सिद्ध श्री नखत बना की जय हो। जय हो, जय हो। आछो रे मगरो सवामणो। आछो रे मगरो सवामणो, जठे आलम दुनिया आवे। जठे है सिद्धां रो बिराजणो। हे दादा पठ पृथ्वी परचा परवाड़े। चारण वाळो कुण जाणतो? अरे दादा छोटो सो एक गाम। मेर भई सिद्धराम री, हे धणी रो चार कूट में नाम। तो दादे रो बतावो है, भभूता सिद्ध दादे रो। सिणगारा बाई भभूता सिद्ध दादे ने याद करिया। ओ दादे रा सोलवा होया करे। अरे। और देवी रा भी सोलवा होया करे। हाँ। तो भभूता सिद्ध दादे ने बैन सिणगारा याद करिया। करिया, करिया। भाई भभूता, दुनिया रे मायने देवता हो, दुनिया रे मायने परचा होवे थारा। अरे। और दुनिया माने, दूर दूर हूँ भगत आवे है। हाँ। और भगतों रा कारज है और भगतों रा दुख मिटे है। हाँ। तो हूँ तो कित्ती जाई, हूँ तो थार मां री जाई बहन हूँ के। अरे। और थे मारा भाई हो। हाँ। तो आज कठी मारो भाई भभूतो है और नाडी ऊपर देव है। अरे, अरे। तो बिल जरूर ई बाई री पुकार सुणे और मां री जाई बहन है जिके री करुणा सुणे। अरे, अरे। तो काई बहन सिणगारा याद करे, किसी प्रकार भाई भभूते ने बतावो गावे। और काई देखो कवि कल्पना करे और काई बातां बण जावे। हो जेठ असाढ़ा दादा, अरे दादा गेरो गेरो गाजे, गाजे, गाजे। वाह भाई, वाह। अरे धीमा रे मदरा में बडला बरसाया रे बोलिया रे राम। अरे जेठे अषाढ़ रे दादा केरो रे केरो काजे। अरे धीमा रे मदरा में बडला बरसावे रे बोलिया रे राम। अरे धीमा रे मदरा में बडला बरसावे रे बोलिया रे राम। अरे द्वारकापुरी में सितरो कहूँ रे बतावो। ओ तीर मारे सितर कंवर री संकड़ाई रे बोलिया रे राम। अरे सितर भभूत री संकड़ाई रे राम। अरे द्वारकापुरी में दादरो कहूँ रे बतावो। क्या बात है, वाह भाई वाह। अरे गंगेरी नाली मई पियो पानी आयो रे दादा, पियो पानी आयो रे। हर कहिया रे नाली रे बड़ाई रे बोलिया। अरे गंगेरी नाली रे मई पियो रे पानी आयो। अरे कन्या रे नाली रे बड़ाई रे बोलिया। अरे द्वारकापुरी में सितरो कहूँ रे बतावो। ओ तीर मारे राज कंवर री संकड़ाई रे बोलिया। अरे सितरा री संकड़ाई रे बोलिया। अरे द्वारकापुरी में सितरो कहूँ रे बतावो रात। यो भाई। क्या बात है। अरे बहन सिंगार री साजा रकम गिर मीरा, साजा रकम गिर। अरे कोई जन रे बाबा अरे कोई जन रे बाबा अरे देवर बोलिया। अरे जननी पुकार सुन वीर बतायावो। अरे पर जोशी नारा बाई जित्यो रे बोलिया। सासूजी रे मोसा घणा रे बोले जे बोलिया। अरे सासूजी रे मोसा घणा, अरे बोले रे बोलिया। अरे द्वारकापुरी में लाडे रो काम रे बतावो। अरे सीधे राजा जी रे संगे आई रे बोलिया राम। अरे सीधे रे फफूंदे रे संगे आई रे बोलिया राम। अरे द्वारकापुरी में लाडे रो काम रे बतावो। ओ जी रे म्हारे राजा कंवर जी संकड़ाई रे बोलिया रे राम। अरे द्वारकापुरी में दादे रो काम रे बतावो। यो भाई। अरे भाई रे शेर सिंह रो, एवड़ियो रे कमियो, एवड़ एवड़ कमियो राम। अरे कठे रे गई रे संकड़ाई रे बोलिया राम। अरे भाई रे शेर सिंह रो एवड़ कमियो। यो। अरे कठे रे गई रे संकड़ाई रे बोलिया। अरे कमियोड़े एवड़ री बेटा रण लाया। अरे परचो रे दिनो सने दिनो रे बोलिया राम। अरे द्वारकापुरी में सीता रो गाँव रे बतावो। ओ जी रे म्हारे राजकुमार जी संकड़ाई रे बोलिया रे राम। अरे द्वारकापुरी में सीता रो गाँव रे बतावो। क्या बात है, जियो। इसी प्रकार बहन सिंगारा भाई बबूता सिंह ने याद करिया रे, हे वीरा, दुनिया रे मायने थारा परचा घणा ही होवे और दुनिया रे मायने थारी महिमा घणी है और दुनिया रे मायने थारा भगत घणा ही, लेकिन मैं थारी सागण बहन हूँ और आज दुख रे मायने क्यों कि म्हारा है हासरा आला बड़ा ताना बोले, बड़ा मोसा बोले के आज थारो भाई बबूतो है जणे कळा रो ही ठा पड़ जाई, देवता रो ही ठा पड़ जाई। और गमियोड़ो एवड़ है, जिके री बेगार भाई शेर सिंह री लेर आया है। तो आपां री हांडियां गमियोड़ी है, बीरा बबूता कठी है तो बिल जरूर। आ बहन री करुणा, करुणा केने कह्या करे है कि आत्मा। और आत्मा याद करे नी, आत्मा सो परमात्मा। आत्मा री पुकार परमात्मा सुणे और परमात्मा कठे प्रवेश हुए देवी और देवता में, जद भक्तों का कारज सारे। तो बबूता सिंह ने बहन सिंगारा याद करिया, तो बहन याद करे भाई कदी याद नहीं है, आ कठे लिखी हुई है। बहन सिंगारा ने क्यों करुणा सुणी और बबूता सिंह बसावड़ो जोंधड़िये री टेम आ चाली बेळा। कांई बैन सिंगारां री गम्योड़ी सांटिया होती और गमी नी तो दूणी ला पड़ी और बसावड़े जोंधड़िये 4 बजी हाजर करे। अर कांई देखो भाई बबूता सिंह है जिका आवाज दे अपणा बैन सिंगारां ने हेलो करे के भाई अवतार लियो है दुनिया रा दुख मेटण वास्ते। बाकी धणियों बिना धन है जिको भाई कूनो है। लेकिन आज कुटुंब परिवार रो भरम मिटायो है भाई शेर सिंह अवतारी जी, कांई मानता कोनी आ। लेकिन बांरो गम्योड़ो एवड़ होतो 6 महीनों लार भळायो नहीं जण जा पण और बांरे मन रे मांय विश्वास होयो। तो आज भाई और थारो ई भरम है तो मन्नालो अळगो कर लिया और खास वालों ने कह दिया कि भाई बबूतो देव है, नाडी ऊपर मेळो लागे, दुनिया दूर दूर आवे रे बेटा बाबा, कदी आपणा से धोखी दो कोनी। आ कलडोण तकड़ी, पण कलडोण भूख सदना घणी हारी रे कोनी। अर कलड तो कलडी होवे बेटे में लड़े तो बळ पड़े, बैरी रे मांय लकड़ हो जा रेवे। ना तो झुके और ना कहनी झुकण दे। तो कांई बैन सिंगारां री करुणा सुणी और कांई बबूता सिद्ध आज वाली बसावड़ी बेळा रे मांय गम्योड़ी सांटिया है जिका लेर आवे और किसी प्रकार हेलो करे और कांई बैन सिंगारां ने देवे और कांई बातां बणे। उण जगह बबूता सिद्ध बाई सिंगारां री अरज सुणी और करुणा सुणी। पीळे परभात बखावटे टेम रे मांय सांटिया लार गमी को दूणी हाजर करी, हेलो करियो बाई थारी ये सांटिया संभाळो। अब सिंगारां बाई भाई बबूते री आवाज सुणी जणे बड़ा कोड उठ्या। और आगे जा, और झोकड़ियां रे मांयने देखे तो छोटा छोटा करिया न्यारा, और गम्योड़ी जी क्यों दूणी ला पड़ी हाजर करी। और बैन सिंगारां मन रे मांय कोड लागो, क्योंकि हासरा ला ताना घणा मारता। तो जार हेलो करे बूजी सा, ओ बूजी सा। आज म्हारो भाई बबूतो देखो याद करता ही, ए थारी गम्योड़ी सांटिया नी जिकी लार भोळाई है। हासू जी कह्यो, भाई मैं काले ही म्हारे घराळा देव अवतार भोमिया जी महाराज ने याद करिया। बबूता सिद्ध मन में विचार करियो, बेटा कलडोण आपरी केरी बाप री कोनी, कलडा तो कलडा ही होवे। ए बीरा कलडा बेटा माने नहीं। तो बबूता सिद्ध ने बैन सिंगारां रे, खास करके मन रे मांय किचर पिचर होती, क्योंकि आदमी कह्या करे, का तो तिल कोरा भला, का दीजे तेल कढ़ाय, और अध बिचली कूलर बुरी, आ दोनों दीनों जाय। का तो विश्वास करने नो दृढ़ के हे धणी म्हारे तो और थारे तो थे ही हो। एने जब नखत बना रे आगे अगरबत्ती करे रे बना, म्हारे घर रो कष्ट मिटे कोनी। तो पहले मन ने तो विश्वास टिका, मन ने काबू करी नी जण जा अपणा नखत बना रो दादो हेलो सुणी। और जिका रा मन टिक गया, जिका नखत बना ने मान गया, बांरा घर रे मायने दिन दूणो रात चौगणो वैसे ना अन्न धन रा भंडार भरोड़ा ही रेवे। और जिका रे मन रे मायने खटपट होवे नी, क्योंकि गिरगिराटो नहीं राखणो चाहिए जैसे ना हो। और गिरगिराटे ना हो तो चरचराटो ठीक रहे, जिको आप रे पपोळ बोक रहे, बे बोक रहे। तो भभूता सिंह ने याद करिया, मगर हासरा आला रे कई, बैन सिंगार रे परिवार आला रे कई कम विश्वास होयो। जण दूसरो परचो और देखावे और कई केवे, कवि कल्पना करे और कई बातां बणे, देखो। अरे सगन बेनोई ने रे बीरा, विश्वर लड़िया रे बीरा, विश्वर लड़ियो रे। अरे कठे रे गई रे शंकराई रे बणियारा। अरे सगन बेनोई रे दादा विश्वर लड़ियो। अरे कठे रे गई रे शंकराई रे बणियारा। अरे काचे तांतण री तांती बांधो। अरे पल में रे पल में आई असवारी रे बणियारा। अरे द्वारकापुरी में रे सिकरो कम रे बदामो। ओ तीर मारे राज कमर री शंकराई रे बणियारा। अरे द्वारकापुरी में रे दादेरो कम रे बदामो। शंकराई रे बणियारा। द्वारकापुरी में दादेरो कम रे बदामो। और बहन सिंगारा भाई भभूता सिंह ने याद करिया और बहन सिंगारा री करुणा भाई भभूता सिंह सुणी। और अठीने भभूता सिंह रा जीजो साहब और बारे कई मन रे मायने थोड़ी खटपट होती, कई गिरगिराटो होतो। और बड़ो भारी पान लागो। इलाज कराणा जितना करा लिया, झाड़ा जंतर मंतर तांतिया बंधाणी जितनी बांध ली। लेकिन सजना, एक तो टोकना होड़ी, एक कुठाती होड़ी, एक जाण बूझ री भूली करोड़ी है, नकर बिना के मैं माफ को करां नी। अणजाण होवे नी बिने माफ करां, भोळो स्याणो होवे नी बिके नी माफ करां। थे तो बस रे बाप कलराणी राखो और याद ही करो और मन रे मायने गिरगिराट ही राखो। जद के सागण बहनोई ने विश्वर लड़ियो, बहन सिंगारा हासरा आला ने केयो भाई हगले जाए है तो हाँ जाए आए। हम आज म्हारे भाई भभूते रे नांव री आ तांती बांधूं। आ धोणे री म्हारे निर्जननाथ बाबे री, अर नाडियाले श्याम री आ भभूति लगाऊं। जे अगर भाई भभूते ने मानोला आत्मा हूं, तो जिको हांडिया लार करूड़ी जिके ने भोळावे, तो वो बिल जरूर आरा प्राण बचावे। अर नहीं जण देख लियो। हासरा हगले कह्या आज थारो भाई भभूतो है जिका ई बेळा रे मायने आपणा रे अरदास सुण ली, अर ओ पान लागोड़ो है, रूं रूं मायने मुंजा फूटोड़ा है। जे अगर ईरो शरीर उजळो कर दे तो फिर जरूर दादे ने नहीं मान ले। तो कई देखो भभूता सिद्ध रो नाम लियो, बहन सिंगारा याद कर और काचो धागो और सूता लेपणो, सात गांठा दीनी। भभूता सिद्ध री, निर्जननाथ बाबे री, कुलदेवी खीमल माता रो नाम लेपणा और सिद्धि पुरुषां रो नवनाथ और 84 सिद्धां रे मायने नाम लेपणा और भभूता सिद्ध रो नाम ले तांती बांधे केयो बीरा, और एक भिड़े भरम है, मेटो, अगर मान जाई जण ठीक है, और नहीं जण भळे कदी आइंदे याद करूं कोनी ना थाने इतना फोड़ा घातूं। बाकी आज इतनी भळे भाई म्हारी आ लाज राखो। भभूता सिद्ध के भाई ए माने कोनी, क्योंकि मूर्ख आदमी ने हमजाओ और ऊंट ने गाडे जोड़ो, बात तो बरोबर ही है। तो वी जगह सागण बहनोई ने विश्वर लड़ियो, अरे बीरा कठे गई थारी सकलाई, अरे काचे तांतण री तांती बांधी जण पल में आई असवारी। हाथों हाथ भभूता सिद्ध बहन री पुकार रे आवाज रे लारे लारे हाजिर होया और कहे, अरे बेटे बापा, अज भळे कई थोड़ी घणी कळ रे, क्योंकि ऊंट बळ जा बाकी बेटो बट नहीं बळे। हाँ। तो अजे कीं कल्याण है जो तो देख लो के ना। आज म्हारा प्राण बचा तो मूंडे ऐड़ा झाग आ गया है, अर रूं रूं मांयने मूंडा फूट गया है। तो वे सागण बहनोई ने होता जिका ने पान लागोड़ो तो इतो भयंकर खतरनाक, जिका ने दादे हावळ करिया और बहन सिंगाल और हासलाल और हगळा ने विश्वास कराया, धीरज बंधाया। के ओ नाडी रो श्याम है, बाबू तो नाम है, दावे जेड़ो देव कोनी, ध्यावेला तो थारे घर मांयने दिन दूणो और रात चौगणो भाई होवेला। तो आज देख लो भभूता सिद्ध रा परचा है, जिका सुणना अंत अपार है। और भभूता सिद्ध दादे री आ चौथी पीढ़ी रे मांयने नखतबना अवतार है। और चार कूट रे मांयने दादे और पोते री आ जोड़ी है। आ भभूति गांव गांव रे मांयने, ढाणी ढाणी रे मांयने बंटे। और आज ओ जागण है तो निंबोला गांव में आ मनोहर सिंह जी सन ऑफ बचन सिंह जी राठौड़, जिका रे ढाणी रे मांयने नखतबना रो जागण लाग रियो है। और आ बना रे कीर्तियां गाईजे है। और इतना दूर दूर हूँ भाई सैण बंधु भगत गण आया है, जिका री दादो बिन जरूर मनोकामना पूरी करे। और जिसी प्रकार सिंगारा बाई होता जिका भाई भभूते ने याद करिया और अब की बेला रे मांयने भभूता सिद्ध हाजिर होया, उसी प्रकार ई भक्तों री दादो हाजिर होवे, दुख री बेला हूँ बाहर काढे और घर रे मांयने अन्न धन रा भंडार भरियोड़ा राखे। तो गायक कलाकार म्हारे स्वर्गीय गुरुदेव सीताराम जी पंचारिया और आज भजन की शुरुआत म्हारे भगवान भाणू जिके रे तरफ हूँ और गुरु भाई भिखाराम जी जाजरा, ऑर्गन बजा रिया म्हारे बलदेव भाई राशीसर हूँ, ऑटोपेड बजा रिया है सुभाष राशीसर, बलदेव भाई रा लाडेसर। और ढोलक बड़ी मीठी बजावे मंगेश राणा देशनोक निवासी। जियो। झींझा बजा रिया सोहन महाराज पंचारिया, गायक कलाकार संपत उपाध्याय। धन्यवाद हो, अमर हो जाओ भाई। और बताओ, यानी बताओ बीने क्या करे कि आज आपां ढाणी रे मायने घराला आपां ने मेहमान बुलाया है और आपां ने कां वास्ते बुलाया कि म्हारे अठे दादे री थाने जय बोलनी है, कीर्तियां करनी है। और दादे ने म्हारे आज ढाणी रे मायने बुला अपना ले आना है और ताकि मैं भी इसी प्रकार दादे री मनोकामना म्हारी आप पूरी करे और दादो म्हारे घरे भी आवे। तो कांई कवि कल्पना करी है। अरे राजा रचि मरे दादा, परजा रचि मारे रे। अरे मारे कोनी रे, दादा थारी के मोनिया के राम। अरे राजा रचि मरे दादा, परजा रचि मारे। अरे सिमर जोगी रे जटाधारी रे बोल रे राम। अरे द्वारकापुरी में सिकरो कंवर बतावो। ओ तेरा म्हारे राजा कंवर री म्हारे सिद्धर कंवर री संगड़ाई रे बोल रे राम। अरे द्वारकापुरी में सिकरो कंवर बतावो। क्या बात है। यो। और भभूता सिद्ध दादे रे बतावे रे मायने दादे रे बिना तो बहुत भक्त होया और होया ही जावे आज ताई। दादे रा भगत है जका गांव गांव रे मायने, ढाणी ढाणी रे मायने भभूता सिद्ध रा नखत बना रा भगत हो रिया है। तो कवि होया जका बड़ी अच्छी कल्पना करी है और कांई दादे ने बताया है, किसी प्रकार घर रे मायने कोढ़ लाग गयो है, कांई बतावणा करिया और कांई कवि कल्पना करी है। अरे चौक पुरायो कदी। हर्षित रे पवित्र संक्रांत। द्वारकापुरी में रस करो कमल बता। सगळे बड़े भाव दोनों हाथ जोड़ अपणा जयकार लगाए। बोलिए भभूता सिद्ध महाराज की जय हो। सिद्ध श्री नखतबना की जय हो। कालिया नाडी रे श्याम की जय हो। अपणी अपणी कुलदेवी मात की जय हो। जय हो, जय हो, वाह भाई हो दादा। एड़ा एड़ा दादे रा परचा होयोड़ा है, इसी प्रकार दादे ने याद करिया है भक्तों। हाँ। और जिका भक्तां तन मन याद करिया, म्हारे दादो बिल जरूर ही भक्तों रे हाजिर होया है। अरे। तो दादे रा परचा, नखतबना रा परचा, ई कलजुग रे मायने अपरंपार है, ज्यों ज्यों कलजुग निकले है, हाँ। और ज्यों ज्यों नखतबना री कला बधे है सनो। अरे, और ज्यों ज्यों दादे री कला बधे है, क्योंकि दादो और पोतो दो है, दो तो माटी रा ही पूरा हुवे है। हाँ। तो दोनों री या जोड़ है। अरे, अरे। भभूता सिद्ध और नखतबना री कलजुग रे मायने एक सिद्धि पुरुष रो अवतार है। हाँ। और आ जोत रो उजियाळो है, और आ धूणे री भभूति है सना। अरे, अरे। और करड़ा करड़ा होता नी जिकन तो बना पाथरा करिया घणा नी। हाँ। और नखतबना के म्हारे आगे करड़ाण खटे कोनी। और म्हारे आगे ज्यादा तीन पांच करने जरूरत कोनी, क्योंकि कई परिया बैठे मुंडो मचकोड़ कह दे, नखतबना आलो फंड हाचो बापरियो है। अरे, अरे। और फंड कोनी है, फोटो में हुदा लागे, बाकी देखियो डरे, खायो मरे, जिके रो विश्वास कुण करे? कुण करे? तो ए नखतबना और दादो है जिका एक चमत्कारी देवता है, इयां ने तो होवे जण तो इतो ही करो, हे महाराज, जोड़ ने हाथ है, रगड़ ने नाक है, और 5 किलो रो माथो है, जिको कठे भी यांरी जोत होवे, कठे भी यांरी कीर्ति होवे। अरे, अरे। और कठे भी नखतबना रो और भभूता सिद्ध दादे रो स्थान बण्योड़ो होवे। हाँ। तो सरणा बठे हाथ जोड़ पणा निकलिया, और कई नहीं होवे नी तो थाऊं भलो नहीं होवे तो बुराई ना करिया ना। हाँ। नखतबना के जीभ है, आ इन पलटरो खावे, आ बिना हाड री है, हाडियां बिना रहे कोनी। अरे। मन है जो आदमी रो बड़ो मतंग है, 1000 हाथां दे तो एक मन रे मायने बल है। हाँ। बाकी कोई ढांचो पहुंचे कि ना पहुंचे, बाकी मन है जिको हजारों कोस माथे एक पलक रे मायने। जय हो। ओ पहुंचे। अरे। और पछे कवि ने कल्पना करी के मन जावे तो जावण दे, दृढ़ कर राख शरीर। शरीर। और बिना खेंचा कबाण सया, किस विध निसरे तीर। तीर। मन गया तो सब गया, र गया माथे रा मोड़। मोड़। ए बींद कुआं में कूद पड़े तो जानी जावे किण ठोड़। हाँ, अने जावण कठी ठोड़ कोनी, बींद तो गठजोड़ो फेंक पड़ो, कुएं में कूद जावे। हाँ। कायो ओड़ो। जानी ले जा बींद। जानी कठे ले जावे, बींदणी ने केने भोळावे, कुण बीरो धणी होवे। अरे। तो ज्यां नखतबना के, दादो के, ओ हंसो है नी मांयलो निकल पणो दौड़ जावेला। अरे अच्छे सी पड़ी रहेला, थारी करडाण नी जकी हगळी पाधरी हो जावेला। हाँ, आठ पौर बेसी डाके। अरे हंसो माया रे नी जितरी अच्छे सी करड़ी रे। करडाण को राखणी सन्नो। अरे। बिल्कुल नहीं राखणी, नरमाई में नफो घणो। हाँ। नरमाई में नफो घणो। और कड़वाई में कांटा। हाँ। और कड़वाई करी राजा रावण जो राम जी कूट कूट काढ़िया मन रा आंटा। आंटा। करड़ा करड़ा ने देख लियो नी। राजा रावण हो 10 शीश हा, अरे। 20 भुजा ही। और बलदेव विद्वान देखा ने जना की लागे कोनी हो। हाँ। बई बुआ गया। राजा रावण बू गयो, कंस बू गया, और हिरण्यकुश बू गयो। करड़ा वे जका जावे मुंडे माला दांत है 32। अरे। और करड़ावण। और देख लो धीरे धीरे ए जापरे। हाँ। है मुंडो जो खाली लिफाफो हो जो प प प प करे पड़ियो, लेणा एक है, देणा दो है, कुछ नहीं है। हाँ। हाँ। तो जद कवि ने कल्पना करी के नरमाई में नफो घणो। हाँ। नरमाई राखो, नफो घणो ही होय। निवण बड़ी संसार में नहीं निवे सो नीच, और निवे नदी रो बूंदलो वो रेवे नदी के बीच। बीच। तो नरमाई में नफो घणो, कड़वाई में कांटा। हाँ। तो कांटा हो जिकन बाळ ने हाथ घातो, वो नरमाई खानी पे हो जो पर नफो है, गाड़ी गुड़क बोक रे रवा। अरे, अरे। बोलो भगत वत्सल भगवान की जय हो। एवरे तू घणो देवण लाग्यो, हेतर पिस्तर देवण लाग्यो हमें। हाँ। कलाकार बंधु वास्ते म्हारे बलदेव भाई बैठा ही है। हाँ। आन हुणना है। अरे, अरे। ए म्हारे होर महाराज लार बैठ रखे, महाराज डीजल और पेट्रोल दोनों ही महंगा हो गया। हाँ। जो एवरेज कम देवो, मैं एवरेज।